जय धर्मेस। जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है समाज, आदिवासी समाज नू एकासे नम्है सरना जो धर्म रई, ई धर्म की एकासे नाम प्रचार ननोत और जो हुरमी अड्डा नू नम्है समाज गही जो सरना स्थान रई, आद घेरना चाहिए और अच्छा से व्यवस्था मन्ना चाहिए। तो इन्ना बहुत सारे नम्है आलर सर्विस ननर की हूँ बरअर की धर्म के प्रति सोच मनी, लेकिन अगुवाई नना गे थोड़ा जल्दी मल बरनर। तो ई पद्दान ता अपन परिचय तेंगते हुए नीन तेंगोय कि भाई निंग्है नामे तेंगा और पद्दा गही नामे तेंगके और एकासे नाम समाजन ठीक ननोत। एंग्है नामे बुद्धदेव कुजूर, पद्दा केतकानी कोम्बाटोला। तो ई जो नम्है सरना धर्म और नम्है समाजन आगे बढ़ाबआ गे, उत्थान नना गे, आइते अगर समाज अगर रई दिम, चाला अयंग भी रई, लेकिन अक्कुन गूटी नम्है आलर इय्यन ती मने डाइवर्ट मने मंजका केरका रअनर, नीकिम अत्रा, नीकिम इत्रा, अपन एड़पन मोधरार की दूसरा एड़पा तरा केरका रअनर गुट्ठी। तो आरिन खास करके अपन एड़पा नू ओन्दरना की कत्था है कि तो अक्कु जैसे अनका ई और चाला अक्कुन, टोंका। अक्कुन नम्है समाज नू जो चाला टोंका रई, अदिन ते पहले थोड़ा सा बात चलन के, एवंदा साल सर्विस ननर के बरचकय? एन 25 साल सर्विस ननर के बरचकन। एन्देर नू रहचकन? एन रेलवे नू कार्यालय अधीक्षक। तो इन्ना बहुत सारे नम्है आलर सर्विस ननर की बरअर की समाज के प्रति कुछ झुकाव गुट्ठी मना लगी रई। हाँ, जरूर मना लगी। एन जैसे एग्जाम्पल नू एक दू ठो को ज्यादा तो मना को निंगा नखालदन। अदी बाद सुमे उराँव आस रेलवे नू रहचस, आस ऑफिसर रहचस, पर्सनल ऑफिसर चक्रधरपुर नू। आस बरअर की आस पूरा ये जो समाज के उत्थान के, ये सब दिम आसिम प्रार्थना सभा के सचिव और आस ये सब काम ननदस अक्कुन भी। ते लेखा जैसे अक्कुन और गए हैं तो बरअर के इन्ने गिने अक्कुन 3-4 महीने मंजा रई ता लॉकडाउन नू गा एकसन कुदना उकना इतना मा मना लगी, ते चलते ज्यादा बात मालूम मा मना लगी। लेकिन अक्कु अक्कुन ना जैसे नम्है सर्विस नना के बरचर एक आम डिपार्ट ती, आरिन एन्दरा संदेश चाहते? आरिन गा एन, एन्नेम सोचोन कि आर गे अपन पार परिवार न एरते हुए भी समाज के कम से कम 24 घंटा नू 4 घंटा भी समाज के ओथरना चाहिए होरमारिन और समाज के, समाज ता अन्ने उत्थान नना गे आगे जैसे होरमा समाज ता अपना अपना समाज एकासे परदो, आपसे अपना समाज की जो खोड़हा रई आद एकासे बढ़िया मनो, अदिगी होरमी समाज ता आलर कुछ न कुछ टाइम ओथरनर, लेकिन नाम बिल्कुल मल ओथरनर। हाँ, ई दिन के तो एन हूँ आना बेद्दालदन कि नमा आलर गे भी, नमा गे भी एकदम मने नन्ना जातियर भले तला दिन भर एकसन रओर, लेकिन शाम के बरओर और होरमर ओन गुसन ओक्कोर और कम से कम बात विचार अपन दुख सुख, अन्ने बात डिस्कस ननोर, बातचीत ननोर, विचार विमर्श ननोर कि अन्ने के और नम्है समाज परदा गे। तो से लेखा नम्है आलारिन भी जागरूक मन्ना चाहिए। जो भी एकसानुम रहचर बाहरी बाहरी देश की सेवा नंजर। लेकिन अक्कुन जब रिटायरमेंट बरअर की कम से कम हफ्ता नू उन्दुल तो समय चिआ चाहिए, चिअना चाहिए। और नहीं तो रोज जैसे चार ठो आलर ओक्कर के भी कम से कम अपन समाज के बारे नू, या अपन एड़पा पल्ली के बारे नू अपन डिस्कस ननोर, इदी गने भी जरूर लग्गी के लग्गो का नम्है समाज गे कुछ दिशा ख़क्खरो। दिशा ख़क्खरो। तो एन ठीक रई, नीन हूँ निंगन हूँ मेना चाहूँ का अपना परिचय तेंगते हुए कि नम्है समाजन एकासे मतलब ख़ोंड़ना चाहिए। नम्है समाजन एकासे ख़ोंड़ना परिचय पहले निंग्है नामे। जय धर्म। एंग्है नामे मयंती कुजूर। पद्दा केसकानी। केसकानी कुम्बा टोली पद्दा, ई थाना मांडर। नैहर भी तेंगा जी, डाल्टनगंज पलामू। नैहर रे डाल्टनगंज। तो निंग्है अन्ने एतरा एकासे, नैहर तरा एकासे, मतलब सरना पूजा गुट्ठी मना लगी रई, तेंगा। अतरा गा बढ़िया मना लगी, पूरा कुके ख़द्दर होरमर भाग होआ लगनर। ये एकदम कुंवारी कुके। अच्छा, अच्छा। और जितना बेटी पुतोर आर हूँ भाग होआ लगनर और पैरी एकदम एमोर खजरोर बिफे उल्ला होरमर पाड़ वाला किचरी कुरोर, एक लोटा अम्म धरोर और होरमर सरना कालोर। तो और सरना नू एन्ने 10 रुपया, 5 रुपया जो अपना इच्छा, असन ख़क्खरी तो अतिगने असन नगेड़ा खरदाचर लिचकनर, खेल खरदाचर लिचकनर, झांझ खरदाचकनर, असन होरमर ओक्कोर एकदम अखड़ा कमचा चिचकनर उज्जा, ओक्का गे फिर छौनी हूँ रई। तो जैसे जैसे माहौल की जैसे बात मना लगी, आ हिसाब से बहुत अच्छा माहौल असन रई। हाँ, बहुत अच्छा रई। मतलब होरमर गे बढ़िया लग्गा लगी। और माहौल दिम नम्है समाजन एंगा गे लगी कि आगे तरा ओन्द्रा सकी। हाँ, माहौल दिम ओन्द्रा सकी। जब तक नम्है सरना आयो ही जगह नू मा अरगोर कुँड़ुख़र, अन्नु होले होरमर मा समटारोर। तो इन्ना नमा गे होरमर गे मिलरआ कि कम से कम माहौल कमना बहुत जरूरी। बहुत जरूरी। बहुत जरूरी। और माहौल तो आलर एरा, एरा, एरा बरनर। और माहौल कमआ गे निंग्है एड़पा ती उरखना जरूरी। एड़पा, एड़पा भितरे माहौल मा बनी। मा बनी। एड़पा ती बहरी उरखना जरूरी रई। सरना स्थल भले एकसन पूजा मनी असन मा अंड़सोर, अदी कोना नू हूँ एक किनारे हूँ ओक्कोर के आलरिन कम से कम एदना रई खटवा कुँड़ुख़र इनकी इसन एम्है जगह रई एंग्यो ही। तो ई वीडियो के माध्यम तो निंग्है नहिया तर एन्दरा संदेश चिआ बेद्दी? अतरा गा बहुत बढ़िया नना लगनर। मतलब और हूँ एन्दरा संदेश चिआ बेद्दी आरिन? जैसे कुन ई वीडियो अतरा ता एरोर गुट्ठी। तो आरिन एन्दरा संदेश चिआ बेद्दी? निंगा अतरा ता बहुत प्रशंसा नू लग रहा। लेकिन आर तेंगन तुप्पा लगनर कि निंग्है गा राँची हेद्दे रई, अस्ते की चूचकी रई, मुड़मा जतरा, मुड़मा मेला, फिर भी नीम गा खंदरा लगदर होरमर। उल्टा एंगन केबनर। सही बात रई। तो एन आंदन कि होरमर मल्ला खंदरना, खाली एम्है कुम्बा टोली खंदरा लगी। होरमर मल्ला खंदरना, खाली किसकानी कुम्बा टोली रई, आदिम खंदरा लगी, बाकी होरमर जगचिका रअनर। जगचिका रअनर, और जगह लग रअनर। जगह लग रअनर। हाँ। लेकिन एन एकले मंजकन केरकन इसन, तो जगवाम पोल्ला। नहीं तो तो कुन एकले महसूस मल्ला नना कुन निमा। कोशिश नना लगदम, हाँ, कोशिश नना लगदम, एन हूँ जगवा गे। हाँ, जगवा गे कोशिश नना लगदम और अक्कु जगह लग रअनर और शुरुआत मंजा केरा। है मला? अक्कु शुरुआत मंजा केरा और इदु मनते रओ। और जैसे कुन नम्है समाज नू जैसे कि बहुत सारे, ऐसा लग्गे कि मतलब नम्है समाज ता आलर मान ठीक मनो अन्ने टाइप भी लग्गी कभी-कभी। निराशा मा लग्गी? लग्गे, एकदम पूरा लग्गे। लेकिन निराश मन्ना की जरूरत मल्ला, हाँ सर? हाँ, प्रयास मजाक उड़वा हेलरनर खत्तारिन इन्नेला कि केरकी तो असन एन्दरा ख़क्खरा, एदा तो एन्दरा को छाचकी की बरचकी, एन्ने बआ हेलरनर। तो नम्है समाज कुँड़ुख़ समाज हिको तो कुँड़ुख़ धरम अड्डा नू मल कालो तो एकसन कालो जना। अब ई तो आनर के एकसन कालोर, ना मंदिर मस्जिद काला सकदर नीम, ना चर्च काला सकदर। आखिरी नू सरना आयो ही खेड्ड नू निमा गे बरना मनो। बरना मनो, और एकसन कोई उपाय मल्ला। कोई उपाय मल्ला। और इसन दिम बरचकन दिम नम्है एकता हूँ मनो, संगठन मनो, ख़द्दर हूँ अपना कत्था गुट्ठिन होरमर बढ़िया से मेनोर, होरमर भी अच्छा ही सरना अड्डन तिम बरओ। और एन लास्ट नू ई बआ चाहोन कि नीन पूरा कुँड़ुख़ ख़ोंड़हान सरना धरम मनु आलन एन्दरा संदेश चिआ। अभी हम तो बढ़िया गोड़ लग्गदन होरमारिन, बढ़िया के एम्है समाज सुंदर कमआ लगदर होरमारिन, एमन हूँ थोड़ा उठाना की कोशिश नना, एम्है तरा हूँ बरा, थोड़ा एम्है समझा। अरे सना मल्ला नना, नेकान गे नाम मान के बाल करदत, नेकान गे दुख तकलीफ मान चिआ लगदत, बाकी नाम अच्छा रास्ता नू एदना की प्रयास नना लगदत कि भाई बरा एमा गे एकासे अच्छा लग्गा लगी, निमा गे हूँ अच्छा लग्गो। मला ईद अपना हवे, दिल ती मनानी। दिल ती मनानी, हाँ। ई मला कि अरे सरना वाला हिकनर, सरना, नीन हूँ सरना वाला हिकदय तो नीन निंग्है हूँ पूरा हक रई। तो बहुत दुख लगी, अपना आला दू शिकायत नना मला, अपना अड्डन, अपना धरमन, अपना सरनन, इदिन नम्है दिम मतलब शिकायत ननर बहुत दुख की कत्था है। बहुत दुख लगी। तो एन इसन बआ चाहोन कि जे सरना गही बारे नू नम्है आलर आलोचना नन्नर, आर बिल्कुल भी सही काम मल नना लगनर। आर गही जिंदगी नू अगर देर आर गही जिंदगी नू एन गा मान बओन कि दुख मन्ना चाहिए, लेकिन नीन ई शब्द ही जब कछनखरोय और धरम अड्डन अगर मान काला चिओय, तो निंग्है जिंदगी नू सही नू उन्नति मान मनो। हाँ, और नेरा मा बरदय ता मा बरा ठीक रई, लेकिन नेकानी मना मना ना। हाँ, ई तो बहुत कोहा संदेश बा साहब। हाँ। बहुत कोहा संदेश का। अगर निंगा गे मान बरा तो के लेके, निंगा गे मान बरा लगे तो दूसरा नू धरम करम नना गे अम्बा रोका। अम्बा रोका, आरिन अम्बा भड़का, अम्बा समझा। आरिन अपना हन्नी नू चलरआ बेद्दन तो चलरआ चिआ। ईद गा ओन्टा बहुत कोहा पाप काम हिको। नेकानुम धर्म अड्डा नू रोकना या अच्छा अड्डा नू काला रोकना, ईद गा बहुत समझला तो पाप काम हिको। खई बाचे चिच्चा कि हमर बेटा मने कहे ना कि दिन भर पूजा पाठ करबे, सरना पूजा तो बिसाही कहे लगबे, से मत कर। एन्ने। तो इन्ना एन्ने मना लगी रई। एकसन हूँ बछरना की उपाय मल्ला नम्है सन। एरा सरना समझरा, समझा के अपना वैल्यूएशन समझरा और आलर एन्देर बआलनर मल बअनर अदिन अम्बा, लेकिन नामिम इन्ना नाद बिसाही भूत प्रेत नू फालतू चीज नू नामिम फसर कर दो। अमला साहब, इया उरखना रई, नेकान हूँ नाद बिसाही भूत प्रेत ई सब अम्बा कछनखरआ। नम्है नाद और भूत और प्रेत अरखी दिम हिको, झरा दिम हिको, बस है। इदिन नाम इस्तेमाल नन्दत तो केतना आलर बर्बाद मना लगी, केतना निंग्है पैसा भी बर्बादी मना लगी, निंग्है केतना मानसिक तौर से लड़ाई झगड़ा मना लगी, एड़पन सुख शांति मल बरआ लगी, तमाम तरह की बुराई अरखी झरा ती मना लगी। तो असली गा नम्है एरोत होले, मतलब नाद भूत बिसाही आदमी को। अरखी झरा। और तेंगा भगवान हमें, अब एन दिल से मना लगदन, अदिन दिल से मनो। जैसे हम एंगता सिन मना लगदन दिल ती, अन्ने। तो दागे साहेब, अक्कुन नीन या समाजन पे इन्ना संदेश चिआ बेद्दन दागे। समाजन गे इन्ने संदेश की बात का अक्कुन इन्ने रई कि मने होरमारिन एकजुट मन्ना करता है के, होरमार एकजुट मन्ना चाहिए और अपन चाला अयंग अदिन पूरा मने जैसे अक्कुन नीन बाचके एकजुट मन्ना चाहिए। होरमार कछनखरनर, होरमार बअनर, होरमार चर्चा नन्नर। ने सरनन बरआलनर आर हूँ, मल बरआलनर आर हूँ, होरमार इस टाइप की चर्चा नन्नर नम्है समाज नू। लेकिन संगठन और एकता और व्यवस्था एन्देर मल मना लगी। और एंग्है जब तक कुन काम नना लगदन, आ हिसाब नू एन सोचदन कि नम्है हुरमी चीज की समाधान सरना दिम रई। एंग्है अपना सोच बनी। हाँ। एंग्है अपना सोच बनी कि नम्है हुरमी गही समस्या गही समाधान एकता रई, संगठन रई, व्यवस्था रई, एक दूसरे से गही प्रेम, एक दूसरे से गही हेल्प, मदद, तमाम चीज गही हुरमी चीज एंगा लगी सरना नुम नम्है सही मनो। लेकिन एन ना, बचपन ती एन मन्नुम बरआदन।